हेलो, तो अज बने गनो छेली वारी भरेलो रोटलो, कोला के पोय ताणे ई लीलोतरी की मेले नहीं, एटले एनला करे पागे नी गेड़ा सी लीली डूंगरी, लीलो लसण, लीला धाणा ने लीली मेथी बरोबर साफ करे ने रखी लाया सी। पोय एकड़ी तपेली में घी गरम करे ने एनमें जीरो वेजी लाया सी। पोय वेजी लाया सी पा लीली डूंगरी, एनके भी थोड़ी वार भोगे ने माथे वेज लाया सी अड़धी चमची हींग। एनके हमेशा घी में ज करेजो, तेल में ही गरम लगदो। माथे वेजी लाया सी पा लीला मरचा, लसण ने आदू जी पेस्ट, पोय वेजी लाया लीलो लसण अने पोय वेजी लाया माथे मेथी। एनी के बरोबर मिक्स करे ने माथे अड़धी चमची हळदर वेजी लेजी। एनके भी एकड़ी 2 मिनट मिक्स करेजो ने माथे वेजी लेजा लीला धाणा अने माथे वेज लेयो स्वाद प्रमाणे मीठो ने थोड़ी वार मिक्स करे ने उतारे गेन्यो। जड़ी ते पा बाजर जी मानी घड़ियूं ता, अड़ी ते ज आटो बांधे गेन्यो ने विच में खाडो करे ने जोको पा स्टफिंग तैयार किया वासी, स्टफिंग भरे वेजेजी अने बरोबर एनके बंद करे लेजो अने एनके सरखी रीते गोल करे ने बाजर जी मानी जी घड़ियूं ता ई घड़े गेन्यो, पण જરાक ध्यान थी घड़े, कोला का अंदर पा स्टफिंग भरे आयूं घी वेरी, एटले ई टोटी जल्दी पे। तो आगळ पाछळ सरखी रीते पा तावड़ी ते भरेले रोटले के सेके गेनबो। सेके विच में आके घी भी वेजणो है तो घी वेजी सको, भी एटलो घी असे घर में पसंद ना है, एटले आऊँ सेके टाइम ते नेती वेजा। बरोबर सेकाई वञे एटले एन माथे पोय एकड़ो 2 चमचा घी अने घी साथ भेगी राखी लायो दही। कोला के एन साथ पाके कोई भी साग जी जरूर ना है। ई ईंज भी खाधे में मस्त लगदो। ई नक्श भाई के दही से भावे तो। एनके पिज्जा एटला नता भावे, जेटलो ई भरेलो रोटलो भावे तो। तो केड़ो लागे आके ई भरेलो रोटलो?